एक जानी कहा तर कि राजा जी ए सैया जी माई के कौन पेड़ पसंद है? कौन पेड़ पर माई झुलुआ लगावेली? कौन पेड़ पर? सुनाते नहीं के हो? हाँ नीम के। कहा तर कि जी रुआ सुंदर लागेला तो सब आम के पेड़ लगौनी, अमरूद के पेड़ लगौनी, गुआवा के पेड़ लगौनी, वो अपने आप लग जाला। लेकिन जोन चीज चाहिए जोन माई के पसंद है वही पेड़ रुआ ना लगौनी। काहे? कौन भाव में कली है? अरे किया मामा अरे लगवला पिया हो कि महुआ रे लगवला कि काहे ना लगवला पिया हो कि काहे ना लगवला पिया हो। अच्छा केकरा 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 डांस करे आवेला? झूमे केकरा केकरा आवेला? ताई कलुआ के नहीं झूमी रहुआ लोग ना झूमा लोग साथे तो जब गाय तो तने मने डांस करके आ काहे ना लगवला पिया हो, आ काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया महुआ रे लगवला अरे अम्मा लगवला पिया हो महुआ रे लगवला। एने से बहुत कंजूसी होता है ना मायू बहन चाची लोग बालोग है भैया। अरे कि काहे ना लगवला पिया हो, काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया लगवला पिया हो निमिया के गोछिया काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया लगवला पिया हो निमिया के गोछिया प्यारी हो मन से सब कलाकार के दिल से माने वाला हमने के मणिशंकर भैया जे गार्जियन नहीं हमने के जे भी ए क्षेत्र में होके चाहे बिना क्षेत्र के होके सबका खातिर 24 घंटा एक पैर पे खड़ा रहना। स्वागत बा आपके, अभिनंदन बा, गोड़ छू के गोड़ लगाते हैं। अरे की काहे ना लगवला पिया हो बैरिकेडिंग के थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए तो पुलिस प्रशासन का आदेश है कि थोड़ा देर कार्यक्रम बंद कर दीजिए। अरे हेने ताकि होने ताकि एगो ही न मुंह बा दूगो आंख बा तन रुक जा 2 मिनट रुक जा भाई दम दा थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए भैया, हाथ जोड़ के निवेदन बा हल्का हल्का पीछे हो जाए लोग। रउआ लोग के कार्यक्रम है बारिश भइल बीच में कीचड़ो बा ओहमे रउआ लोग खड़ा होके देखत तनी लोग देखिए ये कुल प्रेम है। थोड़ा थोड़ा आप लोग पीछे हो जाइए, थोड़ा थोड़ा आदेश है कमेटी के भी निवेदन बा। रउआ लोग खातिर कार्यक्रम भइल बा तब नवरात्रि में लोग कार्यक्रम करो ले बा। अगर पर्सनल कार्यक्रम करावे के होई तो बियाह में शादी में लड़का भइले तब लोग कराई। अनिल कुमार यादव जी प्रत्याशी जिला पंचायत सदस्य भैया की तरफ से 1100 रुपए के आशीर्वाद है, मन से स्वागत अभिनंदन बा। लाल बाबू सिंह जी प्रत्याशी जिला पंचायत प्रत्याशी की तरफ से आशीर्वाद है, मन से स्वागत अभिनंदन बा। अरे की माई के भावेला माई के निमिये हो घरवा दुआरवा हो नाही भावेला पकड़ी पिपरवा हो भैया माई के दुआरे हनिया दुआरवा माई के निमिये हो घरवा दुआरवा हो नाही भावेला पकड़ी पिपरवा हो
अरे चंपा लगवला पिया चमेली लगवला पिया अरे चंपा लगवला पिया हो चमेली लगवला चमेली लगवला आ काहे ना लगवला त काहे ना लगवला पिया हो आ काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछी काहे ना लगवला पिया हो निमिया के मछिया काहे ना लगवला पिया हो निमिया के मछिया आ काहे ना लगवला पिया हो निमिया के काहे ना लगवला पिया हो निमिया के मछिया काहे ना लगवला भैया भैया एही में भाव आई ये ऐसन गीत था जवन गीत के बिना ना शादी ब्याह हो सकता ना ही कोनो शुभ कार्य हो सकता। प्रणाम लाल बाबू जी बड़े भैया के स्वागत अभिनंदन और बहुत बहुत धन्यवाद। और ई जोन गीत हम गावत तनी ई घर घर के बच्चा बच्चा सुनले हुई हैं। हमार दादियों ई गीत गावत रही हमार माइयों ई गीत गावेले। बहुत बहुत धन्यवाद। आ कतनो नया नौहर मेहरारू अवश्य लेकिन ई गीत जरूर जाने ली सन। जानता नहीं कौन निमिया के डाढ़ी मैया लाडली झुलुआ बाकी झूली रे झूलीना निमिया के डाढ़ी मैया लाडली झुलुआ बाकी झूली रे झूली। अच्छा इतना बढ़िया लगत है जा इतना लोग झूमत तानी लोग मन करता आप लोग के बीच में आके हम गाना गाएं तो चल जाइए लेकिन हमें से नहीं किया आवत कि बिना आइले तो बैरिकेडिंग तोड़ा तारा लोग आज तो हमरो के केहू चीनी की ना चीनी अब कौन भरोसा बा लेकर चल जाइए लोग घरे कि निमिया के डाढ़ी मैया अरे लावेली झूलुआ की झूली रे झूलिया। अरे भैया 20 बेर तो बोल देनी गाना से बेसी तो ये बोलता नहीं कि थोड़ा थोड़ा आप लोग पीछे हो जाइए ब्रेकेटिंग से थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए। ये बुझाता गाना गावे के पड़ी तानी पीछे हटीना ब्रेकेटिंग से ये भैया हल्का पीछे लोग तो जीते पहले बड़ लोग बुझाता कि इंडिया पाकिस्तान के मैच हो के एकदम अड़ले बड़ा लोग जा थोड़ा थोड़ा पीछे हो जा लोग जीत गए बने जा दोनों लेग पीस पीछे कर लो थोड़ा थोड़ा पीछे हो जाइए कि मैया मोरी गावेली गीतिया हो की झूली रे झूली मैया मोरी गावेली गीतिया हो की झूली रे झूली। जितने भी कमेटी के मेंबर सदस्य हैं